बमुआ कुमारे में कोइल माला खाली त कैसे होई अब लइका हाली हाली सजनमा कुमारे में कोइल माला खाली कुमारे में कोइल माला खाली बलमुआ कुमारे में कोइल माला खाली हो कुमारे में कोइल माला खाली बलमुआ कुमारे में कोइल माला खाली त कैसे होई अब लइका हाली हाली बमुआ कुमारे में कोइल माला खाली त कैसे होई अब लइका हाली हाली सजनमा कुमारे में कोइल माला खाली डीजे दिलीप शर्मा गोपालगंज अनुष्का रिकॉर्डिंग स्टूडियो झजरी चौक ग्वालपारा। यारवा हमारा लसा मुनसा हमारा लसा मकई में टंगरी पसहारा के दुनु जोबना वहाँ भइल बा भारी कति बताई भातार के कति बताई भातार के यारवा हमारा लसा मुनसा हमारा लसा मकई में टंगरी पसहारा के दुनु जोबना वहाँ भइल बा भारी कति बताई भातार के छेदले पछे देला सजना वहाँ छेदले पछे देला हो छेदले पछे देला बलमुआ छेदले पछे देला भीतर मरले बा ऐसन जुआली सजनमा कुमारे में कोइल माला खाली त कैसे होई अब लइका हाली हाली सजनमा कुमारे में कोइल माला खाली डीजे दिलीप शर्मा मिक्स बाय विनय राजा बिहार रुबिया छौरी कजली छौरी घुमै छ या सहपास रे रूपा कंपनी के कछा के अरवा माइला देला कइना सरे माइला देला कइना सरे रुबिया छौरी कजली छौरी घुमै छ या सहपास रे रूपा कंपनी के कछा के अरवा माइला देला कइना सरे 100 रुपये सवाहना रे अरवा 100 रुपये सवाहना रे 100 रुपये सवाहना सजनमा छोटू रुपये सवाहना देवी कि लगे तय हजई कि हजई साजन पिटै छै रोज ताली सजनमा कुमारे में कोइल माला खाली त कैसे होई अब लइका हाली हाली सजनमा कुमारे में कोइल माला खाली।